चलिए नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी। आज बहुत खुशी के बात बा कि मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर 2000 पहुँचे वाला बाड़न। अवार्ड टाइम भी बहुत जल्द पूरा होखे वाला बा। तो समस्त भोजपुरिया श्रोता समाज के बार बार हजार बार हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी समस्त भोजपुरिया श्रोता समाज के बार बार हजार बार यह रिक्वेस्ट करें कि रउरा सब अपन जैसे दुलार प्यार आशीर्वाद देत आ रहल बनी मनीष मतलबी म्यूजिक के, वैसे ही अपन दुलार प्यार आशीर्वाद देत रही। मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल पर अपन दुलार प्यार आशीर्वाद बरसावत रही। मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल के आगे में ही बढ़ावत रही। समस्त भोजपुरिया श्रोता समाज से बार बार हजार बार हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी यह रिक्वेस्ट करें कि रउरा सब दुलार प्यार आशीर्वाद दी। मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल के जे भी भैया सब्सक्राइब नहीं की कैले वो भैया जी से रिक्वेस्ट रही कि मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, अपन दुलार प्यार आशीर्वाद दी आ लिंक के अधिक से अधिक शेयर करी। हम भोजपुरी कलाकार राइटर एवं गायक मनीष मतलबी समस्त भोजपुरिया श्रोता समाज के बार बार हजार बार तहे दिल से नमस्कार प्रणाम कर रहल बानी। मनीष मतलबी म्यूजिक यूट्यूब चैनल के तरफ से आप समस्त भोजपुरिया श्रोता समाज के अभिनंदन बा, स्वागत बा।